तो संगवारी हो, यहाँ दे बरदिहा आवत हे, गरवा ढिलात हमर गांव में। ये देखो, यहाँ पास बन रहा है रंगोली। दिखा, निर्माता निर्देशक। जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के एक नया व्लॉग में। आज के देख सकथो, हमर जो इंट्रो के पार्ट रथे ना, बैकग्राउंड रथे, आप मन ला चेंज लगत होही, काबर कि आज मैं ह बाहर से, हमर जो गली हे, वहाँ से मैं स्टार्ट करत हूँ व्लॉग ला। काबर कि ये देखो, मोर बहन सुबह सुबह ले रंगोली बनावत रहिस हवे। खुशबू देवी मेहंदी भी बना हस का, दिखा। वहाँ दे, कैसे लगत हे कमेंट करके बताहू। मेहंदी आर्टिस्ट मिस खुशबू कुमारी किसी भी, का कथे, उपलक्ष्य में संपर्क कर सकते हैं, ऑर्डर लिया जाता है। छीन ले रहा भाई। तो संगवारी हो, यहाँ दे बरदिहा आवत हे, गरवा ढिलात हमर गांव में। ये देखो, उठ उठ, ओ निक रंगोली तो ला पगली। छे कर दे, चीज हे कर दे, चाट देथे। वहाँ दे बरदिहा, आगे, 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 हाय, हट, हाय, हट, काना। तो अब ज्यादा कन देखो, गाय गरू नइ हे संगवारी हो, एक कनिक रथे बरदिहा। गरवा ढिलात हे। ए त कम हो गए, पहले एकर से ज्यादा रहिस हे। गाय गरवा ठलन ठलन घंटी बाजे हे। अरे। चाट दोगे क्या बुआ? बोली तो। फेड हो के। निकन हे बस। तो देख सकते हो, पूरा कंप्लीट हो चुके हे। संगवारी हो, देख सकते हो, आज के संडे स्पेशल में मैं बना हूँ पोहा। कैसे लगत हे कमेंट करके बताहू आप मन हा, बहुत टेस्टी टेस्टी बने हेबे। सब्जी में बना हूँ, ये देखो, चना, आलू अउ केला के सब्जी बना हूँ संगवारी हो। संगवारी हो, आप मन हा मोर बहन के जन्मदिन में इतना सारा मया, आशीर्वाद, दुलार दे हो, विश करे हो, ओकर लिए दिल से बहुत बहुत धन्यवाद। और बैकग्राउंड के आवाज मन ला थोड़ा इग्नोर करहू, सुबह के भी समय हरे तो काम चलत रथे हर घर में, तो इसी हमरो घर चलत हे काम वगैरह ह। तो बहुत बहुत धन्यवाद एक बार फिर से आप मन ला। और नवरात्रि के आज चौथा दिन हरे, तो चौथा दिवस के आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं। नवरात्रि के माता रानी के कृपा आप सब ऊपर हमेशा बने रहे। तो संगवारी हो, आज मैं हा जाने वाला हूँ धमतरी में। संगवारी हो, देखो मैं पहुँच चुके हूँ। आज आप मन ला मैं दिखाहूँ धमतरी के दंतेश्वरी माई के मंदिर। काबर आप मन सोचत हो संगवारी हो, दंतेश्वरी मंदिर तो दंतेवाड़ा में हे, ते कैसे धमतरी बोलत हे करके, तो चलो आप मन ला अंदर लेके चलथंव, दिखाथंव। एकदम सेम टू सेम लगत हे ना, तो इहाँ बना हेबे दंतेश्वरी माई के मंदिर जैसे ही सेम टू सेम झांकी। तो चलो अंदर लेके चलथंव, आप मन ला अंदर के भी सजावट दिखाथंव और माता रानी ला भी दिखाहूँ, दर्शन कराहूँ। तो आप मन वीडियो में पूरा बने रहो और चलो ओरिजिनल ऑडियो के साथ वीडियो के आनंद लेव। तो संगवारी हो, देख सकथो, ये हरे अंदर के नजारा, जिहाँ पूरा हमर बस्तर के संस्कृति ला दर्शाए गे हे और माता रानी के दर्शन कर लो आप मन भी। और देख सकथो, एकदम सेम टू सेम माता रानी ला भी बैठाए गे हे संगवारी हो। एकदम दंतेश्वरी माई के दर्शन करत हन, दंतेवाड़ा पहुँच गेन, ऐसे लगत रहिस हे। दर्शन भी हो चुके हे और दर्शक मन के भीड़ लगातार बढ़ते जात।